मुसरी फाटलो છે, મચ્છર ઘુસે છે. बढ़िया लगा दे जो। ठीक છે, જાય છે। जो तो काम सुतबै। અમે ઘર। केकरा ले केकरा ले सुतबै? અમે છરિયા લગ છે। ओ आदि, अरे छौड़िया ले सुतबै, बनियो ले रे। એના ઘર જો। बनियो ले सुतबै रे, आर छोटो जाय सुतिए बढ़िया से। क्या खराब नहीं है। सुने, कुछ चिट्ठी चट्टी नहीं काटिए। आ झगड़ा लड़ाई नहीं करिए। ए गई तो तोरो हम के छियो, हम के छियो? तोरो की नाम छे? की नाम छे? हाँ, बिंदेश्री बाप। जो जा, जो रे बेटा, जो। ए गई बेटी, जो तो सुदियन नु पर रानी का बढ़िया से रहियो। सुनो, हम जा छी, जो जा छी। गए जो। जो हम दिनो गप करे दे तब आई हैं तो जइया। जानी। तो जा छी, बढ़िया से रहियो। हेलो हेलो। कपड़ा खुला नहीं रखियो। કે નહીં? कहने की बरिया में दो तीन छोड़ा लुक्कड़ सी बहुत छे। दिन भर बरियार बरियार में बेटा मोटरिया तुरंत घर के दिली बे में। गजरी बोली खाइबो नहीं किया। आहे खाए पनु जेबे, पनु जान लेके जेबे ने टमाटर तोड़ेला। हाँ, जान लेगा आ तोरा से नहीं टूटता हूँ। अकल्ले तोड़ मामा, चलन बा हमू जमा। तो खाली गाछ हल गई हो। दोस्त हो, ओ दोस्त। चला नहीं चला रे आती तुम। दोस्त हो। के हला? कहे भैंस हो। के ओ हला? दोस्त। कहे भैंस हो, भैंस हो। केबड़ा खोलो हो दोस्त। खुद को ए आवाज लगे जो कि हमरो दोस्त है रंग। बक। कहो केवड़ा खोलो हो, केवड़ा। कोई पे यार जी तो ते कटनी के बा बोलतो ते हल्ला करतो ते। अरे, केबड़ा खोलो हो दोस्त। कटनी करे जेते कि हमरा घर किछो खोलबे। किछो दोस्त। बाद हम सोचे छी सारा दोस्त के दोस्त के जे अच्छा। अरे सुनो तो। देखी गयो। पहले सुनो नहीं दारू। के जाओ। दोस्त हो। ओ तेरी के ए, भैंस भैंस करे। दोस्त दोस्त कहते तुरंत नाम लेके नहीं पुकारते। हाथ बाबा। हाँ, कैलाश दोस्त। हाँ, कैलाश दोस्त। किछो कैलाश दोस्त। कैलाश निकल के। कैलाश दोस्त, कैलाश। कैलाश। हम उसको नाम ले लियो। कैलाश, अच्छा भैंसुर और नहीं है, ले लो। अच्छा, देखो तो कहूं। अच्छा, की नाम को है? राजू। के जे खाजू ये। राजू बोलने की जन हो। राजू मंडल उर्फ राजू। हाँ दोस्त, केबड़ा खोलो ना। बोले छे गप करे था। अरे, के गोड़ दुखी लो तुम्हारी पर। अच्छा यार, वो तो तोरा ताबीद बोन दुनू ना। अच्छा दोस्त। अच्छा देख। हाँ। अच्छा तो राजू को। हाँ दोस्त। अच्छा, कपड़ा खोले छो, घरे घुसबो कि बाहरे में रहबो? बाहरों के नाक रे, घर घुसी के रे की। इने सुनो, देखो उ बड़ो छे या छोटो छे, सुनो, लेकिन उम्र रो दोनों बरोबरे छिए, सुनो, और तो घोघो तो नहीं लियो, सुनो। गो गो। आज जब दोस्त, जब तोरे दोस्त छिके त हम ओकरा नहीं बोले पार छी, नहीं हम अनरोध छी जे झोपी लेबै ना। नहीं, बोला नहीं पारो, ओकरा से तोरा गप नहीं करना तो। केने? कहना की। तो बतरा मनम कुछ कला छे। कला छे। आहे बोले बल चाइना। नहीं बोलते, बेचड़ाई बहुत है। अच्छा, कोई लोग ऐते दुआरी घरों पर तो ओकरा चाय पानी नहीं देबे एकटा में? आज चाय देबे हम बनैयो तो, सुनो, चाय देबे हम तो बनाई दियो हमरा। अच्छा ठीक है, जा। एना से घूंघट डाली लियो तो बोलियो ने। आय, हेना का? हाँ, ओसे दियो। अच्छा ठीक छै। ठीक छौ, बोलाय छियौ। बोलाओ। ओ दोस्त। हाँ। आबो, खोली देलियौ। हे, बड़ो जो छोटो। आ तेरी दुनो बरोबरे छियै। तब बस बोला पड़े छै। हट, मारबो बेतड़ाई मुंह करी देबो। अच्छा जा। आबो आबो दोस्त, आबो आबो, किन्ने छौ, आबो। अरे दोस्त, प्रणाम प्रणाम प्रणाम। वाह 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 दोस्त वाह, कहिए क्या हाल है? ठीक है, मिला जुला के। मिला जुला के। हाँ। अच्छा दोस्त, दोस्त। दोस्त, देखे छियै आजकल देह हाथ फूली फाली गेल छै। हाँ, 6-8 महीना होलो जे मोटा से। आरो हाल समाचार दोस्त, की हाल छ? भले हम 8 महीना होलो छी मोटेला से। ओ, 8 महीना। तऽ ओ लॉकडाउन में मोटा गेल छै ने। टॉनिक पीजिए। तब। भेड़ार दूध। आरो हाल समाचार सुनाबो दोस्त, की हाल छै? अच्छा दोस्त, तो हमरा पर ध्यान नहीं दे जो दोस्त। ओ, ध्यान देलिए तब हम तोरा लगेलियो। हाँ। ओ, तेरी को अपने सोचे रे जो खाली। तब। तोर है सोचे में ले छिए। नहीं, तो नौकरी करे छो त ई सोचलो कि दोस्त तोरो नौकरी लगा देबो। अरे वहाँ सोची तो तोरा लगाई लिया। हमा के लिए हमरो दोस्त आजकल पेट खुले घुरे छे, कोई काम धंधा नहीं करे छे। हाँ। तोरा वास्ते हम नौकरी लगा के रखने छो बम्बई में। हाँ। सच्चो? 60,000 महीना दिलबे भाव। 60,000 रुपया महीना? हाँ। बाप रे बाप। आजे गाड़ी टिकट कटा लेने छे, आजे जाना छे। हाँ। हाँ, जल्दी चलो। अच्छा, खेबो पीबो चाय बनबो? हाँ, हूँ नहीं रास्ता में खेबे। अभी तुरंत? हाँ, एकदम। जाना छे? एकदम। अच्छा, हमरा पूछा था अपना बउआ से ना। हाँ, समझाए दो बढ़िया से। बहू ना जा। ए इना वा। ए नुनु माय। के ना? की होते हमरा, की होते? बोला नी। आवा काल घुसलो घरो में। के ले? नहीं, अकाल गेल हूँ ए। कुछ। अरे तोरी दोस्ता कहे कि चलो दोस्त तोरो नौकरी लगाई दो। हाँ। सर्विस लगाई दो। हाँ। बोला। हाँ। कल के पर- कि दूध का रोज देतो। दूध का? नहीं, 2 लाख। तोरा वास्ते कत्ता दोस्त मरला? हाँ, खूब मरले की। आबै छी, चाय बनाइ छी, तब पीबी लेबै, तब कहीं जेबै। हाँ, तो नहीं, चाय पीबो तो है कथी कथी तो चाय पीबियो बनेते तो है वहू कर। देखे में अच्छे छो। तो करे छै त हमरो अच्छे की तोरो थो तोरो नियत खराब हो जो की तो। नहीं, देखो, जा जा जा, समझाबो। समझाबो तो हुन्ना खा रहियो। तोरा लाज शरम सब खोइ देलो की तो हूँ मुँह झाड़े। अच्छा, बोलला की हो छै? की होले त हम मन बुझै छियै लोग। अब बोलला की होले, छोड़ो। बोलला की कहबे ओकरा में? तोरा के कल कोई ने सटेला? अरे कहलिए बोललास की हो छै, बोललास कुछ होय छै? नहीं, खाली लाइन मारै छियै। तोरा मनो पाप दोसर तो में रहे छै। हाँ, हमरा नी इने से तो उनर यो हे। बोलली। को मुड़का हेना करी रोले खालो। एक काम करो, हमरा चद्दर बुनिंदा मुंह में।